राम और कृष्ण हाँ जी दोनों जना विष्णु के रूप हल अंतर कौनो ना हो ऐसे ना हो कि राम जन्म ले त्रेता में और कृष्ण जन्म ले द्वापर में। बाकी राम जन्म ले 12 बजे दिन में और कृष्ण जन्म ले 12 बजे रात में समय सारणी भी कह रहे अंतर यह रहे मालिक कि राम जन्म ले महल में और भगवान कृष्ण जन्म ले जेहल में। बाकी जे महल में जन्मल ओकर जीवन दुख में बीतल आ जे जेहल में जन्मल ओकर जीवन सुख में बीतल। यही से कहे के बाद कि हरे राम हरे हरे कहलो हरे राम हरे हरे कहलो जौने सीताराम तौने हमें राधे श्याम कि जौने अंतर न कौनो भरे अंतर न कौनो भरे अंतर न कौनो भरे कहलो अंतर न कौनो भरे कहलो और बा एकर खेती ना होखे ई मुहावे में फरेला आ कहीं ना सरेला कि मुहावे में फरेला नहीं तो सरेला अगियो में नहीं जरे कहलो अगियो में नहीं जरे के गावल जे भजन कीर्तन के गावल वो बैकुंठ में चल गए गाके कोइले दास बैतरी सुनो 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 कबीर बैठ के चाहे खड़े खड़े कहलो